सीतापुर के भारतीय जनता पार्टी के विधायक अउ पूर्व सैनिक रामकुमार टोप्पो ह जब ले विधायक बने, तब ले गांव मन के दौरा करके स्कूल के पढ़ई लिखइया लइका मन ले करत हावे भेंट अउ उंकर कामकाज के करत हावे तारीफ। सीतापुर विधानसभा सीट ले भाजपा के नवनिर्वाचित विधायक अउ पूर्व सैनिक रामकुमार टोप्पो ह आज शासकीय हाई स्कूल काराबेल में पहुंच के उहां विद्यार्थी मन से मुलाकात करी। ए बेरा म विद्यार्थी मन डहार ले बनाए गे खराब सामान के या अनुपयोगी सामान के कोनो बढ़िया गुलदस्ता या अन्य सजावट के सामान के ओहा बहुत प्रशंसा करिन। ए बेरा में विद्यार्थी मन संग चर्चा करत रामकुमार टोप्पो ह किहिन कि वो ए स्कूल के सुरक्षा बर जल्द ही कुछ निर्माण कार्य के स्वीकृति देवाही अउ स्कूल ला बढ़िया से बढ़िया स्थिति म चलाए के व्यवस्था करही। उनकर कहना रहिसे कि विद्यार्थी मन ला शिक्षा बर समुचित व्यवस्था उपलब्ध कराना प्रशासन अउ शासन के जिम्मेदारी हे, काबर कि अच्छा शिक्षा से ही कोई बच्चा हा बाद में देश के अच्छा नागरिक बनथे। उनकर कहना रहिसे कि विद्यार्थी मन ला शिक्षा में कोनो किस्म की कमी नहीं होना चाहिए। एखर बर वो खुद अउ जिला प्रशासन अउ सरकार तीनों डहार ले मिले जुले प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।